सुन रहल छी मां दुर्गा एक्सप्रेस के शानदार प्रस्तुति। बाबा दिन के हमरा पे एगो काम करी मार के कौनो अंतर मंतर दे दी बाबा जंतर। ऐनी बाबा शुभ दिन के हमरा पे एगो काम करी मार के कौनो अंतर मंतर दे दी बाबा जंतर। तीन गो चौरी में बाबा एगो चौरी डाइन बा। हम हूँ बानी पागल दीवाना बाबा मारे के एगो पे लाइन बा। पागल दीवाना बाबा मारे के एगो पे लाइन बा। तीन गो छौरी में बाबा एगो छौरी बा सुंदर देखिए के चला बाबा भेलै हो छुछुंदर। तीन गो छौरी में बाबा एगो छौरी बा सुंदर देखिए के चला बाबा भेलै हो छुछुंदर। कैसे बताया बाबा तीन गो छौरी में एगो छौरी डाइन बा। हम हूँ बानी पागल दीवाना बाबा मारे के एगो पे लाइन बा। हम हूँ बानी पागल दीवाना बाबा मारे के एगो पे लाइन बा। बाबा हम देखो तानी सपना सोचो तानी छौरी कहिया होई अपन।